सब कर माँगहु एक फल, राम चरण रति होय। तिनके मन मंदिर बसहु, सिया रघुनंदन दोउ। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोहे। श्री नंद कुमार के चरण कमल बारंबार प्रणाम करूं। रामायण पढ़ने से पहले गुरुवर तेरा ध्यान करूं। सियावर रामचंद्र की जय। सत्संग के मार्ग में जवइया मोर भैया हो, राम कथा मंदाकिनी नदी के सरलग बोहावत धार म डुबकइया लगाए के खातिर सकलाए जम्मो ज्ञानी बुद्धिमान भैया मन ला आप सबके श्री चरण कमल में माधुर्य मानस प्रचार समिति पोटियाडीह धमतरी के डाहर ले दंडवत प्रणाम हे। भैया हो, बड़ा ही सौभाग्य के बात हे, क्योंकि देखो ना, आज आप सब झन के बीच में मोर जइसे पतित ला भी कुछ गोठियाए के मौका मिल गे। अब ये तो वास्तव में दाई ददा मन के दुलार आवय भैया। जेन महतारी बाप मन जनम के मूक लइका ला घलो कहिथे, "ले तो रे बेटा गोठिया, तोर गोठियाय ल आथे कि नइ आय?" कहिके मौका देथे। तब वो लइका भैया जे जनम बाप पुरखा गोठियाय नइ हे, तेन ह काला गोठिया डारही? ददा ल दाई कहि पारथे, अउ दाई ल ददा कहि पारथे का? वइसना उल्टा पुल्टा गोठियइया महूँ हरंव। मोर से जो भी गलती होही, एकर बर मैं सादर क्षमा चाहत हंव। अउ देखो, वास्तव में जीवन में कब काकर वाणी ह कोन ला लग जाए भैया, जेला केहे नहीं जा सके, है ना? तो व्यक्ति जब भी कथा सुने, तो मन चित ध्यान लगा के कथा सुनना चाहिए। काबर कि भगवान के जेन कथा हे, वो मोक्ष दे के कथा हे। कोन जानी कोन वक्ता के वाणी काकर हृदय ला पवित्र कर दे। आप सब जानत हव वो दासी अउ रानी के कहानी ला। दासी बिचारी रानी के खूब सेवा करे, खूब सेवा करे, ओकर बर खाना बनावय, ओला नहवावय, खुरावय, यहाँ तक कि ओकर सूते बर सेज ला लगावय। बिचारी के रोज सेवा करे वो दासी बिचारी ह रानी के, यहाँ तक सुते बर सेज ला लगावे, तब रानी ले दे के कहीं वो सेज म सुतय गा। बहुत दिन बीत गे रहय, वइसना मोला बूता करत करत एक दिन दासी बिचारी के मन म एक ठन बात आइस। कहिथे, "देख तो मोर भाग ला अउ रानी के किस्मत ला देख, कतेक जबर हे। रानी के किस्मत हे, देख कतका सुख म हावे बिचारी ह। ओला सबो समांगा मैं ही कराथंव, यहाँ तक ओकर सुते बर सेज ला लगाथंव, तब कहीं ले दे के सुतथे गा। लेकिन मोर करम में कहाँ, मैं तो फुटहा किस्मत के आवंव। मोर करम में तो रेचवा खटिया हे, टूटहा मचानी के, वो ह डेढ़ हाथ खाल्हे डहर, नीचे डहर ओरम जाय रथे। अब ओतको में ये बैरी ढेकना ह चाब चाब के हलाकान करथे। मोर किस्मत में कहाँ भइया, लेकिन रानी के किस्मत कतका ऊंचा हे, कतका सौभाग्य वाली हे कि अतका सेवा बजाथों का। अतका गद्दा, मखमल के गद्दा लगाथों, तब रानी हे तेन सुतथे, कतका किस्मत वाली हे। अब्बड़ मजा आत होही रानी ले गद्दा म सुतथे ते। एक कनक सुत के देखंव का ये पलंग में? एक कनक बइठिस ते नरम नरम गद्दा रहय भइया। एक कनक सुत के देखंव का? जइसे ही वो दासी सुतिस तो पट ले नींद पर गे गा। नींद परे जइसे ही ओकर देखिस, वो डहर ले आइस रानी हा, रानी हा अपन सेज म सुते देखिस दासी ल त आग बबूला हो गे। निकालिस कोडरा ला, जब मारिस, जब मारिस भइया, खूब मारिस। दासी बिचारी व्याकुल होके रोए बर लागिस, कथे, "रानी, मोला क्षमा कर, मैं जीवन भर तोर सेवा करे हंव, मोला क्षमा कर।" लेकिन रानी रुकत कहाँ हे, मारते जावत हे, मारते जावत हे। दासी बिचारी विकल होके रोवत रहे, रोवत रोवत आखिरी म टहका मार के हंसे बर लागिस। खलखला के हंसिस, ओतका बेर ले मारत रहय, अब तो रुक गे ओकर हाथ। रानी रुक गे, कथे, "अई, मैं ह तोला चौंर कूटे बरोबर, ढेंकी बरोबर कूटत हंव, अउ तैं हांसत कइसे हस रोए ला छोड़ के?" दासी कथे, "रानी, मैं तोर दसा ल देख के हांसत हंव। ये पाय के कि देखव, मैं तो मात्र एक पल बर ये सुख के सेज म सुते हंव, तेकर बर मोला अतका मार खाना पड़त हे, अउ तैं तो जीवन भर ये सुख के सेज म सुतथस, आगे चल के तोला कतका मार खाना पड़ही। मैं एक पल बर अतका मार खात हंव, तैं जीवन भर बर कतका मार खाबे, येला मैं सोच के हांसत हंव।" तब वो रानी के हृदय पर ये तेन परिवर्तित हो गे, कहे बर लागिस, कथे, "दासी, वास्तव में ये जेन संसार के सुख हे, वो तो व्यर्थ हे।" अउ छोड़ दिस वो सुख के सेज ला, निकल के भगवान के चरण डहार, भगवान के चरण डहार निकल गे, अउ सच्चा सेविका बन गे भगवान के चरण के। तो देखो भइया, एक साधारण मनखे के वाणी हे, तेन हृदय ला पवित्र कर देथे, परिवर्तित कर देथे। तो चलो, अपन हृदय ला पवित्र करन, परिवर्तन करन राम कथा डहार। आप सबके बीच में मैं राम राज्य वर्णन के पावन गाथा रखंव। एकर ले पहिली गणेश जी ला मनावन। बोल राजा रामचंद्र की जय। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। तोला बुद्धि के देवइया कहिथे लंबोदर महाराजा। तोला बुद्धि के देवइया कहिथे लंबोदर महाराजा। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। तोला बुद्धि के देवइया कहिथे लंबोदर महाराजा। तोला बुद्धि के देवइया कहिथे लंबोदर महाराजा। रिद्धि सिद्धि तोर संग मा बिराजे, केसर तिलक लगाए। रिद्धि सिद्धि तोर संग मा बिराजे, केसर तिलक लगाए। लड्डुअन के तैं भोग करे जी, मोदक तोला भावे। लड्डुअन के तैं भोग करे जी, मोदक तोला भावे। रिद्धि सिद्धि तोर संग मा बिराजे, केसर तिलक लगावे। रिद्धि सिद्धि तोर संग मा बिराजे, केसर तिलक लगावे। लड्डुअन के तैं भोग करे जी, मोदक तोला भावे। लड्डुअन के तैं भोग करे जी, मोदक तोला भावे। संत सेवा ला बजावे, तोला आके गोहरावे। संत सेवा ला बजावे, तोला आके गोहरावे। बल बुद्धि विद्या के भंडार भर दे गा, तैं भंडार भर देना। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। तोला बुद्धि के देवैया कहिथे लंबोदर महाराज। तोला बुद्धि के देवैया कहिथे लंबोदर महाराज। दाई ददा के फेरा करके तैं बुद्धिमान कहाए, दाई ददा के फेरा करके तैं बुद्धिमान कहाए। शिव भोला के दुलरवा बेटा सबके मन ला भाए, शिव भोला के दुलरवा बेटा सबके मन ला भाए। दाई ददा के फेरा करके तैं बुद्धिमान कहाए, दाई ददा के फेरा करके तैं बुद्धिमान कहाए। शिव भोला के दुलरवा बेटा सबके मन ला भाए, शिव भोला के दुलरवा बेटा सबके मन ला भाए। मुसवा चढ़ के तैं आए, पहिली तैं पुजाए। मूसक चढ़ के तैं आए, सबले पहिली पुजाए। बल बुद्धि विद्या के भंडार भर दे गा, तैं भंडार भर देना। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। जय हो गिरजा के लाला, तैं मोर सभा मा आजा। तोला बुद्धि के देवैया कहिथे लंबोदर महाराज। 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 वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोग। चलही सदा पावही सुख ही, नहीं भय शोक न रोग। सियावर रामचंद्र की जय। देखव भैया, परमात्मा के इच्छा बहुत प्रबल हे। हरि इच्छा के बिना एक फूल घलो नहीं खिले, चिरई करे ना चांव जगत में, ना कोई मानुष बोले। परमात्मा की इच्छा के बिना कुछ नहीं होवय भैया। देखव, आज हम सबके जीवन के ये कहानी हे। संसार में भी आज हम सब राम राज लाना चाहथन, रावणत्व प्रवृत्ति के विनाश करना चाहथन, संसार में सब मिलके राम राज लाना चाहथन भैया, है ना? अउ देखव, राम राज्य वर्णन में गोस्वामी जी महाराज हे तेन कतका सुंदर हम सब ला सीख देना चाहत हे कि वास्तव में राम राज्य कैसे होना चाहिए। आज भी वैसे संसार वाले मन सब कहिथे राम राज्य लाबो कहिके, है ना? जेला देखव तेन ह राम राज लाबो कहिथे, जेला देखव तेन ह राम राज लाबो कहिथे, पाप के जब्बर पेड़ ल जरमुड़ ले उखानबो कहिथे, जेला देखव तेन भैया इहाँ राम राज लाबो कहिथे। अरे कुकुर ह गंगा जही त पतरी ल चांटही कोन? दलिद्दर ह उपास रही त रोटी ल बांटही कोन? जेन मन दलदल में बूड़े हे तेन मन समुंदर ल पुल बांधबो कथे। अरे जेला देखव तेन इहाँ राम राज लानबो कथे। मन के लड्डू ला कतको खा, फेर पेट ह तोर भरय नहीं। झिल्ली के पिटय ले सांप ह मरय नहीं। चोरी के तेल अउ बेईमानी के पिसान में सुरहोती बर दिया बारबो कथे। जेला देखव तेन इहाँ राम राज लानबो कहिथे। तो भैया, का राम राज अभी नहीं हे का? सोच के देखव, राम राज्य तो अभी हे। बीत गे तौनो समय में भी राम राज्य रहिस, आने वाला समय में भी राम राज्य रही, अभी भी राम राज्य हे। तो का नहीं हे? इहाँ राम राज्य के रहवइया नागरिक नहीं हे। राम राज्य तो हे भैया, राम राज्य के रहवइया नागरिक नहीं हे। तैं अपन आप ला राम राज्य के रहवइया नागरिक बना ले, तोर अंदर म सोए हुए रावण ला भगा ले अउ तोर अंदर म बइठे राम ला जगा ले, फिर अभी भी राम राज्य हे भैया, है ना? अब इही उद्देश्य ला लेके देखव, गांव-गांव म राम चर्चा किए जाथे, रामायण के आयोजन किए जाथे कि हर गांव में खुशहाली छा जाए, राम राज्य आ जाए। सब चाहथे कि राम राज्य आवय कहिके, है ना? लेकिन देखव, हमन अपन आप ला परिवर्तन नहीं करबो, अपन आप ला परिवर्तन करबो नहीं, तब तक के राम राज्य ह कइसे आही भैया? जर अगर कमजोर हे, जर अगर कमजोर हे, तब फर कतेक सजोर होही। बाप अगर निर्बल हे, त बेटा म कतेक बल होही। महतारी अगर लाचार हे, त बेटा कतेक सबल होही। अरे सोचव भैया, समाज के समस्या के हल ह कइसे म होही? आज देखव, सब इही ल कहिथे भैया, सब राम राज्य लाबो कहिथे, है ना? लेकिन देखव, राम राज्य नहीं हे का? राम राज्य तो हे भैया, तैं अपन आप ल बदल ना। लेकिन देखव, केवल राजा ह बदल जाए, ये काफी नहीं हे। वइसे तो राजा ल हर 5 साल में बदलथन हमन ह, लेकिन देखव, प्रजा अपन आप ल बदलथे का? हमन कहाँ अपन आप ल बदलत हन गा? सुरता करके देखव, केवल राजा के बदल जाना काफी नहीं हे, प्रजा में भी बदलाव आना चाहिए, है ना? लेकिन देखव, आज हमन सब झन कहिथन कि जेन राजा बनथे ते राम सही होना चाही कहिके, लेकिन प्रजा मन ह राम राज्य के नागरिक असन नइ रही तो कइसे राम ह राजा बनही भैया, है ना? हमन का करथन, देखव, राजा ह जब हमन बनाथन ना, तब राजा के घलो गलती गा, राजा घलो कहिथे गा, राजा घलो कहिथे, "देखो भैया, तुम्हरे बल में मैं खड़े हों गा, मोला राजा बनाहू, मोला जिताहू," कहिके, है ना? लेकिन देखव, राजा ह तो वइसना कहिथे, "मैं तुम्हरे बल में खड़े हों," कहिके, तो भैया तोर कर बल नहीं हे, त काबर खड़े हस मोर भैया? बइठ जा ना, कोन तोला खड़े करा हे? त नहीं गा, ये संगवारी मन किहिस तेकर सेती खड़े हो गे हंव। त तोर कर ताकत नहीं हे, त प्रजा मन ला दुख दे बर काबर खड़े हस? नहीं गा, गांव वाला मन अड़बड़ किहिस तब मैं खड़े हंव। त देखव, केवल राजाच मन गलती नहीं करे, प्रजा मन घलो गलती करथे। का करथे? वो मन का करथे? चुनाव आगे तब चुनत हे, त काला चुनत हे? कोनो ह अद्धी बांटा ल चुनत हे, कोनो रुपया पइसा ल चुनत हे, कोनो कपड़ा लत्ता ल चुनत हे, कोनो सोना चांदी ल चुनत हे, त कोनो ह मुर्गा भात ल चुनत हे। तब ओहू कहत हे, राजा बनइया, "ले भैया, आज तुम्हर पारी हे, काली मोरो पारी हे। आज तुमन मोला चुन डरव, तहन काली बर मैं तुमन ला अतेक जादा चुनहूँ, अतेक जादा चुनहूँ कि तुमन ठुठवा हो जाहू, बोले ल छोड़ दुहूँ।" है ना? त फिर बताव, अइसना म राम राज्य कइसे होही? राम राज्य बर तो सच्चा त्याग के जरूरत हे भैया। व्यक्ति अगर दशरथ बन के राम राज्य लाना चाहे तो राम राज नहीं ला सके। अगर राम राज्य लाना हे तो अपन आप ला भरत बनाए। राजा दशरथ जी जीवन भर प्रयास करिस कि मैं राम राज लाहूं कहिके, लेकिन नहीं लान सकिस। राम राज्य ह आइस कब? जब भरत जी सच्चा त्याग करिस तब। तो आज हम सब ला चाही कि हम अपन आप ला भरत बनावन अउ भरत बना के राम राज्य लानन। लेकिन आजकल के भरत मन ला का कहिबे भैया, आजकल के भरत मन ह, छोटे भाई बड़े भाई मन कहूँ डहर जाए, अपने बर भरत हे गा। त भला विचार करके देखव, अइसन भरत मन कइसे राम राज्य ला लाही? भरत के मतलब हे भ याने ज्ञान अउ रत याने लीन। जेन रात दिन ज्ञान में लीन रहे, अइसन भरत मन राम राज्य लेही भैया। अउ आज देखव, हम सब तो राम राज्य के रहवइया नागरिक अन, तो हमर फर्ज भी बनथे कि राम राज्य के रहवइया नागरिक अन, तो हम सब ला राम राज्य के वर्णन जइसन गोस्वामी जी महाराज बताए हे, वइसना हिसाब में हम सब चलन, है ना? लेकिन हमन नहीं चलत हन, यही हमर जीवन के सबले बड़े दुख के कारण हे। गोस्वामी जी महाराज कहिथे घलो वही पाय के, जाए के बेरा संगवारी, तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी, तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी, तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी, तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी। चार मुड़ा मा दिया जला के तेल हरदी चुपराही, चार मुड़ा मा दिया जला के, हो। चार मुड़ा मा दिया जला के तेल हरदी चुपराही, चार मुड़ा मा दिया जला के तेल हरदी चुपराही। दुल्हा राजा कस तोला समरा के मरघट मा ले जाही, दुल्हा राजा कस तोला समरा के मरघट मा ले जाही। जाए के बेरा संगवारी तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी। ददा रोवय तोर सुसक सुसक के, दाई मारे घोंडैया। ददा रोवय तोर सुसक सुसक के, हो। ददा रोवय तोर सुसक सुसक के, दाई मारे घोंडैया। तिरिया रोवय बिलख बिलख के, बाँह पकड़ के भैया। तिरिया रोवय बिलख बिलख के, बाँह पकड़ के भैया। जाए के बेरा संगवारी तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी तोला आही सबो के सुरता, जाए के बेरा संगवारी। हाड़ जलय तोर बन कस लकड़ी, केस जलय बन घासा। हाड़ जलय तोर बन कस लकड़ी, हो, आ। हाड़ जलय तोर बन कस लकड़ी, केस जलय बन घासा। बांध के बांधे रह जाही तोर मन के अधूरा आशा। बांध के बांधे रह जाही तोर मन के अधूरा आशा। हाड़ जलय तोर बन कस लकड़ी, केस जलय बन घासा। बांध के बांधे रह जाही तोर मन के अधूरा आशा। बांध के बांधे रह जाही तोर मन के अधूरा आशा। जाए के बेर संगवारी तोला आही सबो के सुरता। जाए के बेर संगवारी तोला आही सबो के सुरता। जाए के बेर संगवारी तोला आही सबो के सुरता। जाए के बेर संगवारी तोला आही सबो के सुरता। जाए के बेर संगवारी तोला आही सबो के सुरता। जाए के बेर संगवारी तोला आही सबो के सुरता। जाए के बेर संगवारी। सियावर रामचंद्र की जय। देखव भैया, गोस्वामी जी महाराज राम राज्य के आज हम सबके बीच में वर्णन करत हे। का बताइन? वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोग। देखव भैया, राम राज्य के रहवइया नागरिक मन कइसे करे? वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोग। मनखे के जीवन ला सही रद्दा म ले जाए बर चार ठन वर्ण बना हे अउ चार ठन आश्रम बना हे, है ना? लेकिन देखो, चार वर्ण कौन कौन से आवे? चार वर्ण आवे ब्राह्मण, शूद्र, वैश्य, क्षत्रिय। लेकिन ये चारों के अलग-अलग बूता हे भैया। ब्राह्मण के काम हे वेद पुराण के पठन पाठन करना, वैश्य के काम हे व्यापार करना, शूद्र के काम हे सेवा करना अउ क्षत्रिय के काम हे रक्षा करना। लेकिन देखो, आज तो सब अपन अपन धर्म ल भुला गे हे भैया, सब अपन अपन धर्म ल भुला गे हे। ब्राह्मण हे तेन वेद पुराण ल बेच के खावत हे, शूद्र हे तेन सेवा भाव ल भुला गे, खुदे सेवा करवावत हे, वैश्य ह व्यापार भाव ल भुला गे हे, पंडिताई करत हे, क्षत्रिय हे तेन खुद रक्षा करे ल छोड़ के खुदे रक्षा करवावत हे। कतका उल्टा पुल्टा हे भैया, है ना? ये आप सब विचार के देखो, संसार में अतका उल्टा पुल्टा होवत हे। ब्राह्मण हा ओकर धर्म हे कि वेद पुराण के पठन पाठन करके जीव ल कल्याण डहर ले जाना, लेकिन ब्राह्मण हे तेन आज वेद पुराण ल छोड़ दे हे भैया, वेद पुराण ल छोड़ दे हे अउ धंधा करत हे, बड़े बड़े होटल खोल के बैठे हे, जगह जगह लिखा रहिथे शर्मा भोजनालय, पांडे जलपान गृह, मिश्रा जी भोजनालय। बताओ, का ये पंडित के धर्म हे? आप सब विचार करके देखव भैया, पंडित पूजनीय हे, ब्राह्मण पूजनीय हे संसार में। मैं सब ब्राह्मण देवता मन के प्रणाम करथंव, वो धरती के भगवान हे ब्राह्मण ह। लेकिन विचार करके देखव, ब्राह्मण ह अपन धर्म ल भुला जही, अउ केवल ब्राह्मण भुला गे वाला बात नहीं, शूद्र मन घलो भुला गे हन गा। शूद्र के का बूता हे? शूद्र के काम हे सेवा करना, लेकिन आज देखव सब शूद्र मन सेवा भाव ल भुला गे, खुदे सेवा करवावत हे भैया। सेवा भाव ल भुला गे, खुदे सेवा करवावत हे। भला बताओ, अइसना म कइसे बनही? कोनो नौकर ह मालिक कर जाके कहे, "मालिक, तैं मोर पाँव दबा।" त फेर बता, ये उल्टा हे नहीं भाई? सेवा के काम हे सेवा करना, अउ सेवक ह कोनो कही, "मालिक, तैं मोर पाँव दबा," त उल्टा हे नहीं, है ना? त आज यही सब उल्टा होवत हे भैया। सेवक हे तेन सेवा भाव ल भुला गे हे, अउ वैश्य हे तेन वैश्य काम हे व्यापार करना, लेकिन वैश्य हे तेन देखव पंडित के जगह मन ला ले ले हे गा। वैश्य हे तेन ब्राह्मण के जगह ले ले हे। वेद पुराण के पठन पाठन करत हे, वही मन ह पंडिताईगिरी करत हे, है ना? अउ अतकच नहीं भैया, छत्री ला देखव, छत्री के काम हे रक्षा करना, लेकिन आप सीमा म जाके देखव, कौन छत्री ह सीमा म हावे, है ना? कोनो छत्री सीमा में नहीं हे भैया, रक्षा भाव ल खुदे भुला गे हे। अरे, कोनो कोनो छत्री बाँची गे हे ना, त वो छत्री मन ह दू चार झन घर के मुहाटी म गार्ड लगा के अपन भीतरी म सुते हे। भला बताओ, का ये ह छत्री के धर्म हे? छत्री के धर्म हे रक्षा करना, लेकिन आज सबो अपन अपन धर्म ल भुला गे हे भैया। लेकिन वो जमाना म अइसना नहीं होवय, सब अपन अपन वर्ण अउ आश्रम में चले। जीवन बर चार ठन आश्रम भी बताय हे, कौन कौन से? गृहस्थ, ब्रह्मचर्य, संन्यास। देखव, ये जीवन के जेन आश्रम हे ना, सबले पहिली मैं तो ये कहित हंव कि व्यक्ति ह गृहस्थ जीवन ला संवारे। जेकर गृहस्थ बढ़िया हे, तेकर सब आश्रम बढ़िया हे भैया, लेकिन जेकर गृहस्थ बिगड़ गे, तेकर सब वो चीज बिगड़ गे। व्यक्ति अगर गृहस्थ में रहि के सच्चा सेवा करना चाहे, तो जीवन पर्यंत सच्चा सेवा कर सके, है ना? लेकिन कोनो अगर सन्यासी बन गे अउ सन्यासी बन के अगर जीवन में साधना ला पाहूँ कही, तो ये नहीं हो सके भैया। गृहस्थ तोर बिगड़ गे हे, तो सब चीज बिगड़ गे हे, है ना? लेकिन देखो, बात तो हम सबके जीवन के कहानी ल का कहिबे गा, है ना? हम सबके जीवन के कहानी कतका उल्टा पुल्टा हो गे हे। आज तो हमन जब कथा कीर्तन सुने बर जाथन, रामचर्चा सुने बर जाथन, तो ध्यान ह उल्टा च रहे रथे गा। काबर उल्टा हमेशा करत हन? कतको आदमी मन ह तो राम कथा कर सुने बर जाथे, तो बोल टाइम पास, मनोरंजन समझ के सुने बर जाथे। अइसने नाती बुढ़वा गे रहय राम कथा सुने बर, नाती बुढ़वा राम कथा सुने बर गे रहय, अउ ओकर नाती ह तो पहुंचिस तहन एती ओती खेले बर लग गे, अउ ओकर बबा ह खंभा म ओदे ओदे उंघावत रहय गा। ओकर बबा उंघावत रहय, पंडित जी देखिस ते बक खा गे, "हे भगवान, एमन का हे?" अइसे ओकर बबा सुत दिस, ओकर नाती खेलत हे, ओकर नाती ल बलइस, कथे, "हे बाबू, तोर बबा अइसे कइसे सुत दिस जी?" तब वो लइका हे तेन कथे, "महाराज, हमर बबा ह तोर ले बढ़िया बढ़िया जानथे, तेकर सेती अइसे सुत दिस," कहिस। त महाराज कथे, "त मोर ले बढ़िया बढ़िया जानथे, ते जगह काबर अइसे होही? अपन घरे म नइ सुततिस जी?" तब वो लइका कथे, "नहीं महाराज, घर में लाइन बंद हे, टीवी रेडियो चलत नइ हे, तब हमर बबा ए जगह टाइम पास करे बर आहे," कहिस। महाराज बक खा गे, "अरे बाप रे, राम कथा घलो टाइम पास, राम कथा भी टाइम पास होथे बेटा? हमर बबा अइसने कथे महाराज, तेला मैं बतावत हंव।" त महाराज कथे, "एक काम करबे बाबू, काली जब तैं कथा सुने बर आबे ना, त तोर बबा ल झन सुतन देबे।" "त कइसे करहूं महाराज?" "तोर बबा सुते ल धरही तहन ओला गुदगुदा देबे," कहिस। लइका कथे, "ये काम ल करे बर तो करहूं महाराज, लेकिन काम बर दाम लागही," कहिस। महाराज समझ गे, जेब डाहर हाथ ल लेगिस, एक ठन रुपया निकालिस अउ लइका ल धरा दिस। अब देखव गा, 1 रुपया बिहान दिन बड़ काम करिस, वो 1 रुपया ला बड़ काम करिस। बिहान दिन ओकर नाती अपन बबा ल सुतने नइ दिस गा, बस ओकर बबा सुते ल धरे, ओकर नाती गुदगुदई दे। पकत सुते ल धरे ओकर बबा ह, ओकर नाती गुदगुदई दे बोले। महाराज मगन होगे, "चल, 1 रुपया गिस त गिस, फेर काम तो बनिस," कहिस। अब फेर बिहान दिन आइस, तब देखिस का, फेर ओकर नाती एती ओती खेलत रहय, फेर ओकर बबा फुसुर फुसुर सुतत रहय। महाराज कथे, "1 रुपया उरक गे का रे?" फेर बलइस ओकर नाती ल, कथे, "आज कइसे नइ जगात हस तोर बबा ल जी?" तब ओकर नाती हे तेन कथे, "महाराज, तैं हमर बबा ल जगाबे कहिके, तैं हमर बबा ल जगाबे कहिके 1 रुपया दे रहेस ना, अउ हमर बबा मोला झन जगाबे कहिके 2 रुपया दे दिस," कहिस। महाराज कथे, "ले देखे, ये पइसा के बड़ा खेल हे भइया संसार में। ये तो सोवत ला जगा देथे अउ जागत ला सुता देथे, इहाँ तो एक ले दू हो गे।" त वास्तव में भइया, ये राम कथा हे तेन टाइम पास नो हे, मनोरंजन नो हे, जीवन के सतमार्ग दिखाने वाला कथा हे। अउ जेन ये कथा ल जीवन में नहीं लाने, तेकर जीवन तो मात्र व्यथा हे। बोल राजा रामचंद्र की जय। कोनो नइ रे कोनो नइ ना, कोनो नइ रे, कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। कोनो नइ रे, कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। चार डहर तोर डोला उठाही, चार डहर तोर डोला उठाही, मरघट मा ले जाही, मरघट मा ले जाही रे भइया, मरघट मा ले जाही, मरघट मा ले जाही रे भइया, मरघट मा ले जाही। चार डहर तोर डोला उठाही, मरघट मा ले जाही, मरघट मा ले जाही रे भइया, मरघट मा ले जाही, मरघट मा ले जाही रे भइया, मरघट मा ले जाही। ददा रोवय तोर सुसक सुसक के, कोनो काम नइ आही, कोनो काम नइ आही रे भइया, कोनो काम नइ आही, कोनो काम नइ आही रे भइया, कोनो काम नइ आही। कोनो नइ रे, कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। हाड़ जलय तोर बन कस लकड़ी, केस जलय बन घासा। हाड़ जलय तोर बन कस लकड़ी, केस जलय बन घासा। केस जलय बन घासा रे भइया, केस जलय बन घासा। केस जलय बन घासा रे भइया, केस जलय बन घासा। आंधी के बांधे रहि जाही तोर मन के अधूरा आसा। मन के अधूरा आसा रे भइया, मन के अधूरा आसा। मन के अधूरा आसा रे भइया, मन के अधूरा आसा। कोनो नइ रे, कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। बिना राम रघुनंदन अपना कोनो नइ ना। सियावर रामचंद्र की जय। तो वास्तव में देखो भइया, हम सब उही राम राज्य के रहवइया नागरिक अन, अपन जीवन के केवल दिनचर्या ला बदलन, फिर निश्चित ही भैया हम सब राम राज्य के रहवइया नागरिक अन, तो हम सबके जीवन में भी परिवर्तन आ जाही, तो परमात्मा निश्चित ही मिल जाही। गोस्वामी जी महाराज कहिथे घलो, वो जमाना में राम राज्य में सुखी समृद्धि ए पाय के रहय सब आदमी मन हा, सब अपन अपन वर्ण अउ आश्रम ला नहीं भुलाय भैया। जेन ला जइसना रद्दा म चलना हे तइसना चलय, तेकर सेती सबके सब सुख भोगय, खाय खिलय अउ राज करय जी। लेकिन आज कहाँ भैया, आज तो सब अपन अपन मारग ला छोड़ दे हे, तेकर सेती संसार म सब झन दुखी पात हे। लेकिन राम राज्य में ज्ञानी मन बताथे, दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज नहीं काहू ही व्यापा। सब नर करही परस्पर प्रीति, चलही स्वधर्म सुरत नृत नीति। दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज नहीं काहू ही व्यापा। ज्ञानी मन बताथे कि देखो, जीवन में केवल तीन प्रकार के ताप हे, तेन आदमी ल जलाथे भैया। कौन कौन से? एक तो दैहिक और दैविक और भौतिक। दैहिक के मतलब हे देह से पीड़ा होथे व्यक्ति ला, दैविक के मतलब देवता धामी के द्वारा पीड़ा मिलथे, और भौतिक के मतलब शारीरिक पीड़ा मिलथे। जब प्रकृति के सुंदरता ला छिन्न भिन्न करथे, तब व्यक्ति ला भौतिक पीड़ा मिलथे, है ना? जब देह के दुरुपयोग करथे, तो आदमी ला दैहिक पीड़ा मिलथे, देवता धामी ला नहीं माने, तब दैविक पीड़ा मिलथे, प्रकृति के सुंदरता ला बिगाड़थे, तब भौतिक पीड़ा मिलथे। लेकिन वो राज्य में भैया, राम राज्य में कोनो ये सब ला नहीं करे, लेकिन आज तो भैया हर आदमी दुरुपयोग करत हे, हर आदमी देह के दुरुपयोग करत हे। तो देखो कइसे भाई, जेन हा खाए के नो हे तौने ल खावत हे, है ना? अउ जेन हा पिए के नो हे तौने ल पियत हे। विचार करके देखो, जेन खाए के नो हे तेन ल खावत हे, पिए के नो हे तेन ल पियत हे, तब आत्मिक दिमाग ह कहाँ जही जी? वो जमाना में आदमी हा चिराग ला जलावय, अंधियार ला भगाए बर, लेकिन आज के आदमी मन चिरागे ल खावत हे गा, है ना? वो जमाना में आदमी मन हा सितार ला बजावय भगवान के भजन करे बर, लेकिन आज के आदमी मन सितार ला ही खावत हे भैया। बताओ, जेन खाए के नो हे तेन ला खावत हे, अउ जेन हा पिए के नो हे तेन ला पियत हे। छोटे बड़े गरीब अमीर सबो उही म नियत ला बोरे हे, फेर कोन जनी दादा वो पानी म का घोरे हे। देखो, उही पानी म सब झन अपन नियत ला बोर दे हे, है ना? फिर बताओ, जेन पिए के नो हे तेन ला पियत हे, जेन खाए के नो हे तेन ला खावत हे, तब तो देह के दुरुपयोग होवत हे, त रोग राई अउ पीड़ा तो आबे करही गा शरीर में। लेकिन देखो, वो जमाना में कोनो रोग राई नहीं होवय, अउ रोग राई होय घलो ना, तेकर बर साधारण इलाज रहय गा। नान नान बीमारी त नान नान इलाज ओकर। कोनो आदमी ला माथ पीरा, पेट पीरा उमड़ जाय त नान नान इलाज ओकर। ये राम राज्य के बात, एक झन आदमी के माथ पीरा उमड़ गे रहय। माथ पीरा उमड़ गे रहय, वो आदमी के व्याकुल हो गे रहय बेचारा माथ पीरा में। माथ पीरा में व्याकुल हो गे रहय, गली में निकलिस, एक झन आदमी ल पूछ परिस, कोन ला? बुधारू ला। बुधारू ल पूछ परिस, कथे, "भैया, मैं माथ पीरा में व्याकुल हो गेंव, मरे जहूँ तइसे लागथे, कहीं जानथस का?" बुधारू कथे, "चट भला लगेस भैया, जान ते एक ठन हर्रा ल भूंज ले अउ खा ले।" अब बेचारा हे गा, एक ठन हर्रा ल भूंजिस अउ खाइस त सही में ओकर माथ पीरा माड़ गे। बिहान दिन उही गांव में एक झन आदमी के पेट पीरा उमड़ गे रहय। वो व्याकुल हो गे रहय, अलथी कलथी देवत रहय पेट पीरा में। वहू बुधारू ल अमरा परिस, कथे, "बुधारू भैया, मैं पेट पीरा में व्याकुल हूँ, मैं मर जाहूँ तइसे लागथे भैया, कुछ दवाई बता ना।" बुधारू वहू ल कथे, "तैं चट भला लगे हस जी, जान ते दू ठन हर्रा ल भूंज के खा ले," कहिस। अब सही में गा, वहू दू ठन हर्रा ल भूंज के खा दिस। अब देखा, एक ठन वाला के माथ पीरा माड़ गे, दू ठन वाला के पेट पीरा घलो माड़ गे। अब तो वो बुधारू हे तेन बहुत बड़े वैद बन गे, बहुत बड़े बइगा बन गे, पूरा ओकर सोर आसपास में फैल गे कि देखो बेचारा बढ़िया जानथे जी, कहीं ल बताथे बेचारा त टप ले लहिथे, अच्छा वैद हे बेचारा ह, अच्छा बइगा घलो हे जानथे वो ह, अउ कहींच नहीं जाने ना, हर्रा बैड़ा वाला हे वो ह। आसपास में सोर फैल गे रहय, त पड़ोसी गांव के एक झन आदमी के एक जोड़ी बइला गंवा गे रहय गा। एक जोड़ी बइला गंवा गे रहय, वहू आगे बुधारू कर पूछे बर। कथे, "बुधारू भैया, मैं तोर सोर ल अड़बड़ सुने हंव, मोर जोड़ी बइला गंवा गे हे, तेल तैं मिला दे, विचार के बता दे," कहिस। बुधारू कथे, "ले देख, तोला कोन बता दिस मोल जानथे कहिके जी? अरे मैं कहींच नहीं जानंव भैया, एमन जबरदस्ती मोल मुड़ी में चढ़ा दे हे," कहिन। कथे, "नहीं भई, कहीं न कहीं जानते होबे तभे तोल कथे गा, अरे भई, थोड़ा बहुत खर्चा पानी लागही, तेला देहूँ ना भई, तैं काबर इनकार करत हस? तब बुधारू कथे, तैं नी मानस, त ले जा, तोरो बर इलाज हे। जा तैं ह तीन ठन हर्रा ल भूंज के खा लेबे, कहिस। ले गंवाए हे ओकर बइला, अउ खवावत हे ओला हर्रा गा। त मरता क्या ना करता दादा, तीन ठन हर्रा ल भूंजिस, सब ओहू खा डरिस। अब देखव, एक ठन वाला के माथ पीरा मिटा गे, दू ठन वाला के पेट पीरा माड़ गे, अउ तीन ठन वाला ला फायदा करे के बजाय रिएक्शन कर दिस जी। घेरी बेरी डब्बा दौड़ शुरू हो गे बेचारा ला, वो दौड़ दौड़ के जावत रहय डब्बा दौड़ म, हलाकान हो गे। हलाकान हो गे बेचारा, कथे, मैं तो इसना मरी जाहूँ तइसे लागथे। एकल एक बाल्टी पानी धरिस, कथे, मैं जाके झील में खुसर जथों दादा, जतका बेर जरूरत रही ततका बेर निकल निकल के जावत रहूँ। कहि दौड़त जाके बाल्टी भर पानी धर के झील में खुसरिस। अउ जइसे ही जाके झील में खुसरिस तो देखथे त उहाँ ओकर जोड़ी बइला चरत रहय जी। वो आदमी मगन हो गे, वाह बुधारू बइगा, कतका बड़े तेंह बइद अस, बहुत जानने वाला, देख मोर जोड़ी बइला ल मिला देस तेंह। खेदत खेदत लाके ओला देखाइस। अब तो ओकर सोर हे तेन दिल्ली तक पहुंच गे भइया। दिल्ली के राज बइद ओला कथे, त अतेक बड़ बइद ला तुमन गांव काबर रखे हो भइया? ओला भेजव दिल्ली भई, दिल्ली के राज बइद बनाबो ओला। अब तो देखव वो गांव गंवार हे तेन दिल्ली में जाके राज बइद बन गे, राजा के सिंहासन में ओकर सीट हे तेन लगे हे। अउ कहीं भी आपदा होय ना, त एक बार ओला राजा जी पूछय। एक बार होइस का कि पाकिस्तान के राजा हिंदुस्तान में आक्रमण कर दिस विशाल सेना लेके, अउ भारत के राजा बेचारा डरपोकना जी, डर्रा गे बेचारा ह, कथे, "भई गे, हमन तो अब मारे जाबो तइसे लागथे।" ओकर नजर गिस बुधारू डहर, कथे, "बुधारू भइया, तैं कुछ जानथस ते बता जी।" बुधारू कांपत रहय, कांपत कांपत कथे, "भइया, मैं तो गांव गंवार आदमी, कुछु नहीं जानंव। गांव के मन मोला जबरदस्ती मुड़ी में चढ़ा दे हे, मैं का जानंव, मैं कुछु नहीं जानंव।" कथे, "नहीं, कहीं न कहीं जानत होबे भइया, तेला तैं बता दे।" तब वो बुधारू कथे, "मोर कर एके ठन दवई हे राजा जी, तैं एक काम करबे, हमर सेना कम हे, पाकिस्तान के सेना बहुत जादा हे, तब तैं हमर सेना मन ल पांच-पांच ठन हर्रा खवा दे," कहिस। "जब हमर सेना मन पांच-पांच ठन हर्रा खा लिही अउ महापहलवान बन जही, फिर पाकिस्तान के सेना कतका बल वाला हे तेकर बर पूरे अउ बांचे," कहिस। फिर तो देखव भइया, ओला सुनत रहय कोन ह, जेन पाकिस्तान के गुप्तचर इहां भेद ले बर आय रहय, भेदिया ह। वो बइठ के सुनत रहय, रात इकर डहर का होवत कहिके। दौड़त गिस अपन राजा करा, जाके बतइस, कथे, "राजा जी, हिंदुस्तान ला जीतना आसान नइ हे, चल जाबो, इहां ले भागबो।" तब वो ढिट्ठा हे, कथे, "नहीं जी, आहन त जीत के ही जाबो हिंदुस्तान ला, लड़ाई करके ही जाबो इहां ला।" वो भेदिया कथे, "नहीं जीत सकन भइया, मैं सुन के आवत हंव।" कथे, "कइसे सुन के आत हस?" कथे, "तैं नहीं जानस, हिंदुस्तान के राजा अपन सेना मन ला पांच-पांच ठन हर्रा खवावत हे। जब एमन हर्रा खा के महापहलवान बन जही, तब हमन कहाँ एल मारे सकबो भइया एमन ला?" तब वो राजा हे तेन कथे, "तैं एक काम कर, हिंदुस्तान के राजा पांच-पांच ठन हर्रा खवात हे, त तैं हमर सेना मन ला 10-10 ठन हर्रा खवा," कहिस। "फेर इहां ल जीत के जाबो।" अब ले देख, हिंदुस्तान वाले मन पांच ठन ल खाच नहीं हे भइया, अउ पाकिस्तान वाला मन 10-10 ठन हर्रा ल खा डरिस। अब सोचे के बात हे, एक ठन वाला के माथ पीरा माड़ गे, दू ठन वाला के पेट पीरा माड़ गे, अब ये तीन ठन वाला ठहरे ल नहीं सकत रिहिस, वो बइला वाला ह गा। अब 10 ठन वाला मन के का दशा होइस होही? लसका गे यहू मन ह, खांसी खोकड़ी में हलाकान हो गे। ये मन ला डंपर म जोर जोर के पाकिस्तान ले उलद के लानिन गा। तो देखव, नान नान इलाज घलो, नान नान नुस्खा घलो ओ जमाना म कतका काम करे, लेकिन आज तो बड़े बड़े बीमारी हो गे हे आदमी ला, बड़े बड़े इलाज हो गे हे भइया। तो देखव, राम नाम के महामंत्र अइसन मंत्र हे, जेला पिए के बाद आदमी कभी जीवन में दुखी नहीं होवय, कभी बीमारी नहीं लगे आदमी ला। तो पीना हे तो राम नाम के महामंत्र ला पियो। बोल राजा रामचंद्र की जय। करनी के बेरा मरनई के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। करनी के बेरा मरनई के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। करनी के बेरा मरनई के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। तैं तो कइसे भुला गे गा, तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिवरायन गइहा ये ना। तैं तो कइसे भुला गे गा, ये तो जिवरायन गइहा ये ना। करनी के बेरा मरने के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। करनी के बेरा मरने के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। तैं तो कइसे भुला गे गा, तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिउरायन गइहा ये ना, तैं तो कइसे भुला गे गा, ये तो जिउरायन गइहा ये ना। पथरा के आगू म मुड़ी ला नवाए, दाई ददा ला डंडा धर के कुदाए। पथरा के आगू म मुड़ी ला नवाए, दाई ददा ला डंडा धर के कुदाए। दहिया के भोरहा म कपसा ला खाए, दहिया के भोरहा म कपसा ला खाए, कोन ला तैं देखावत हस रे? ये तो जिउरायन गइहा ये ना, करने के बेरा मरने के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। करने के बेरा मरने के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। दाई ददा ला तैं तो गोबर बिनाए, घर के गोसानी ला झुलना झुलाए। दाई ददा ला तैं तो गोबर बिनाए, घर के गोसानी ला झुलना झुलाए। जियत म ओरी मरे म हे पोरी, जियत म ओरी मरे म हे पोरी, कोन ला तैं खवावत हस रे? ये तो जिउरायन गइहा ये ना, करने के बेरा मरने के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। करने के बेरा मरने के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। तैं तो कइसे भुला गे गा, तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिउरायन गइहा ये ना। तैं तो कइसे भुला गे गा, ये तो जिउरायन गइहा ये ना, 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 ये तो जिउरायन गइहा ये ना। सियावर रामचंद्र की जय। देखो भइया, राम राज्य में तो चारों डहर खुशी के वातावरण हे। सब आदमी परस्पर प्रेम करे, सब एक दूसर से प्रेम करे, तेकर सेती सब सुख समृद्धि रहे भइया। लेकिन आज कहाँ प्रेम हे? आज आप संसार ला खोज के देखो, भाई भाई में प्रेम नहीं है, पिता पुत्र में प्रेम नहीं है, पति पत्नी में प्रेम नहीं है, अड़ोसी पड़ोसी में प्रेम नहीं है। भला विचार के देखो, जिहाँ प्रेम नहीं है, तिहाँ परमात्मा कइसे रहि सकथे? ज्ञानी मन तो बताथे कि प्रेम राज्य ही राम राज्य है। जीवन में अगर कुछ पाना है तो प्रेम कर लो, प्रेम राज्य बना लो, फिर राम राज्य निश्चित ही आ जाही। अउ इही उद्देश्य ला लेके देखो, आज सब व्यक्ति राम कथा के तीर मा तिरिया हे कि सबके घर में राम राज्य आ जावे कहिके, है ना? अउ कहिथे घलो, देश मा जवान के, खेत मा किसान के, परदेश मा पहचान के होना जरूरी हे। आदमी मा सद्ज्ञान के, सीख देवइया सियान के, दुख मा मितान के होना जरूरी हे। बाम्हन घर वेद पुरान के, मंदिर मा भगवान के, अंगना म तुलसी के पान के होना जरूरी हे। घर म संतान के, सीख देवइया सियान के, वइसने हर घर में मानस गान के होना जरूरी हे। हर घर में मानस गान के होना जरूरी हे। मैं आप सब झन ला कहिथंव, सबके घर में भी रामायण होना चाही, सबके घर में भी मानस गान होना चाही, रामायण के ग्रंथ होना चाही। काबर स्वाभाविक ही मानस ग्रंथ जेकर घर में रहिथे, अच्छा चीज के रहे ले अच्छा वातावरण हे तेन। अच्छा वातावरण में देखव, अच्छा चीज हे तो वातावरण ला प्रभावित करथे, वातावरण हे तेन राममय हो जाथे अउ सब घर में राम राज आ जाही भइया। देखव, आज हम सब प्रेम के भाषा ल भुला गे हन, तेकर सेती जीवन में तकलीफ पावत हन भइया। प्रेम राज्य ही राम राज्य हे, हे ना? प्रेम राज्य ही राम राज्य कहत हन, तो प्रेम ल काबर भुला गे हन? आप सब विचार करके देखव। आज तो आदमी के जीवन में प्रेम नइ हे भइया, प्रेम नाम के चीजे नइ हे, हे ना? आदमी तो बल्कि मैं ये कहिथंव, अपन दुख में कम दुखी हे अउ दूसरा के सुख में जादा दुखी हे गा। दूसरा के सुख में जादा दुखी हे आदमी हे ते, हे ना? एक झन आदमी ह भगवान शंकर के पूजा करिस, भगवान शंकर के पूजा करके तप में प्रगट कर डारिस भगवान शिव जी ला, अउ शिव जी ल तपस्या में प्रगट कर डारिस, ओकर ले वरदान मांगिस। भगवान शंकर प्रगट हो गे, अउ प्रगट होके कहिथे, "बेटा, मैं तोर तप ले खुश हंव, तोला का चाही मांग ले, तोला जो भी चाही मांग ले।" अब तो भगवान शंकर हे तेन किहिन, भगवान शंकर के भाखा ला सुन के वो आदमी कहे बर लगिस, कथे, "महाराज, मैं जेला जेला मांगहूं तेला तेला देबे तेहा?" भगवान शंकर कथे, "नहीं बेटा, मैं तोर केवल एक इच्छा पूर्ण करहूं, एक ठन चीज मांग ले, तोला का चाही, एक ठन चीज बस मांग तेहा, एक ठन ला मैं दे बर तैयार हंव।" फिर तो वो आदमी हे तेन कथे, "का मांगना चाही, एक ठन दूहूं," कहाथे भगवान शंकर ह। तहन फिर कथे, "महाराज, तैं वचन दे मोला, तैं एक ठन मैं मांगहूं, तेला देबे ना?" कथे, "हाँ बेटा, दूहूं, का चाही?" "तब तैं मोला ये वरदान दे कि मैं जब भी तोर से कुछ मांगना चाहंव, त तैं मोर कर प्रगट हो जाबे, ये वरदान दे दे मोला।" भगवान शंकर कथे, "ले दे, कतका चालू, कतका चौतरा हे ये ह," कहिस। ये तो मुही ल फंसा दिस। तथास्तु किहिस भगवान शंकर हे तेन। अउ देखव, एक ठन वरदान के साथ में कतका कन मांग डरिस ओ ह गा। भगवान ल कहि दिस कि जब भी मैं तोला मांगे बर चिल्लाहूं, तैं आ जाबे। शिव जी हे तेन कथे, "तथास्तु।" अब बिहान दिन ले मांगना शुरू कर दिस वो आदमी ह गा। लेकिन भगवान शंकर ओमे एक ठन शर्त लगाइन, किहिस, कथे, "देख बेटा, दे बर तो मैं तोला दूहूं रे," काबर कि ओकर प्रेम के परीक्षा लेना चाहथे कि वास्तव में एकर जीवन में संतुष्टि कतका हे। किहिन कि देख, दे बर तो दूहूं मैं तोला, लेकिन तोला जतका दूहूं, तेकर दुगुना मैं तोर परोसी ल दिहंव, किहिस। तोला जतका दूहूं, तेकर ले डबल मैं परोसी ल दिहंव। वो आदमी हे तेन खुश हो गे, कथे, "कोई बात नहीं महाराज, मोला त मिल जाही, परोसी ल कतको मिले, मोला का करे बर हे।" अब बिहान दिन भगवान शंकर ल बलाइस, अउ बला के कथे, "महाराज, आज मोला बड़े जन बंगला दे दे एक ठन," किहिस। अब देख, भगवान शंकर तथास्तु किहिस, एक ठन बंगला आ गे ओकर कर, ओकर कर बंगला आ गे, लेकिन पड़ोसी कर दू ठन बड़े बड़े बंगला गा। वो आदमी बक खा गे, "हे भगवान, मैं तपस्या करंव अउ दूसर ह फल खावय, ये कौन से बात हे?" फिर बिहान दिन भगवान शंकर ल बलाइस, ओ कथे, "महाराज, आज मोला एक ठन कार दे दे," किहिस। लेकिन देखो, भगवान शंकर ओला एक ठन कार दिस, परोसी ल दू ठन कार। वो आदमी के दिमाग अउ जादा खराब। कथे, "ले देख, मैं ह तपस्या करइया ल एक ठन, अउ जे ह कहीं नहीं करे तेला दू ठन।" वो आदमी के दिमाग भन्ना गे, "कइसे करंव, एकर बर तो कहीं इलाज करे लागही।" अब तो बिहान दिन फिर शंकर भगवान ला बलाइस, ओ कथे, "महाराज, त एक काम कर, मोर जे महल के मेन द्वार में तैं एक ठन बड़े जन कुआं बना दे," किहिस। भगवान शंकर ह देख, ओकर महल के सामने में एक ठन कुआं, लेकिन पड़ोसी घर दू ठन कुआं। काबर सब चीज ओला डबल मिलना हे। ओकर घर में एक ठन कुआं, पड़ोसी के दरवाजा में दू ठन बड़े बड़े कुआं। वो आदमी हे तेन कथे, "अब तैं फंसेस मोर चंगुल में," किहिस। अब बिहान दिन फिर शंकर भगवान ला बलाइस, अउ शंकर भगवान ला बलाइस, ओ कथे, "महाराज, एक काम अउ कर, आज तैं मोर एक ठन आँखी ल फोड़ दे," किहिस। "आज तैं मोर एक ठन आँखी ल फोड़ दे।" लेकिन देखो, भगवान शंकर तो वरदान दे रहा तोला एक ठन, पड़ोसी ल दो ठन। भगवान शंकर हे तेन ओकर एक ठन आँखी ल फोड़ दिस, लेकिन पड़ोसी के दू ठन आँखी फूट गे गा। वो आदमी मगन हो गे, "चल, अतका देस त देस, लेकिन ओकर दोनों आँखी ल तो फोड़ेस, अब तो मरही झपही ओ कुआं म जाके," किहिस। बेचारा पड़ोसी के दोनों आँखी फूट गे, वो एक आँखी म कनवा रहे रहा। अब अइस गा देवारी तिहार ह, एती ओती बूता करत रहय, एती ओती बूता करत रहय, लिपा पोती करत रहय, अउ ओकर एक ठन आँखी त कनवा होगे रहय, एक ठन आँखी म बेचारा देख-देख के काम बूता करत रहय, छुही माटी लिपत रहय, त जेन बने आँखी रहय, तउने आँखी एक ठन बड़े जन काड़ी म हुदरा गे गा। एक ठन काड़ी म हुदरा गे ओकर बने आँखी ह, तहाँ तो वो आँखी फूट गे ओकर। ओकर जेन बने रहय, तउनो आँखी फूट गे। अब तो भगवान शंकर ला फिर बलइस, कथे, "महाराज, मोर तो आँखी देख ना, फूट गे दोनों आँखी ह, मोला दोनों आँखी ल दे दे।" भगवान शंकर कथे, "एला मैं नइ दे सकंव बेटा," किहिस। "काबर?" "काबर अगर तोला दू ठन आँखी दूहूँ, त पड़ोसी बर चार ठन आँखी कहाँ लहूँ रे? अगर मांगना चाहत हस, त एक ठन आँखी मांग ले," किहिस। वो आदमी कथे, "मतलब मैं एक ठन मांगहूँ, त ते पड़ोसी के दोनों आँखी ल उघारबे?" कथे, "वो तो हेच बेटा, तोला एक ठन, त पड़ोसी ल दू ठन, है ना?" त कथे, "कहीं करस महाराज, लेकिन मोर आँखी ल तो बने कर।" त ओकर एक ठन आँखी, पड़ोसी के दोनों आँखी खुल गे। कथे, "बेटा, अब कइसे करबे रे?" वो आदमी परेशान होगे, कथे, "भगवान, मैं ये चाहत हंव कि जेन वरदान ते मोला दे हस, ते वरदान ला ते वापिस ले ले," किहिस। यानी कि देखो भैया, संसार में व्यक्ति ते अपन दुख में तो कम दुखी हे, लेकिन पड़ोसी के सुख में ज्यादा दुखी हे। तो भला विचार के देखो, अइसन जब आदमी के मन में ये भाव रही, तो संसार में राम राज्य के स्थापना कइसे होही भैया? ज्ञानी मन कहिथे, भैया, जब तक के संसार ले रावण राज्य ह नइ मिटही, तब तक के राम राज्य आएच नइ सकय। अउ देखव, इही उद्देश्य ल लेके हमन हर साल दसरहा घलो मनाथन। हर साल दसरहा मनाथन रावण ल मारे बर, हर साल दसरहा मनाथन रावण ल मारे बर, लंका ल उजार के अयोध्या राज ल बसाए बर। लेकिन कहाँ पाबे भैया, कतको मारबे रावण ल, तभो ले मरत नइ, अउल होवत हे। अउ किच्चक के लहू बरोबर एक-एक कइसे होवत हे। पहिली एक आध ठन रावण रहय, आज तो जगह-जगह रावण हे। विचार के देखव भैया, है ना? तो फिर अइसना में राम राज्य के स्थापना कइसे म होही? तो भैया, राम राज्य के नागरिक बनना चाहथन, तो अपन अंदर म छुपे हुए रावण ल तैं मार ले। उही पाय गोस्वामी जी महाराज कहिथे घलो, तन रावण ला छोड़ रे भाई, तन रावण ला छोड़ रे भाई, मन रावण ला मार रे। बन के वीर बजरंग तैं हा, लोभ के लंका जार रे। किहिन भैया, मारना हे त तोर तन म जेन छुपे हे रावण, तेला मार ले, अउ लोभ के लंका ल तैं जार ले। बोल राजा रामचंद्र की जय। तैं गा ले हरि के नाम रे, तैं छोड़ के बूता काम रे। तैं गा ले हरि के नाम रे, छोड़ के बूता काम रे। गा ले हरि के नाम रे, छोड़ के बूता काम रे। घड़ी घड़ी बितथे उमरिया राजा, राम रस पी ले रंग रसिया। ए भैया, राम रस पी ले रंग रसिया। तैं गा ले हरि के नाम रे, तैं छोड़ के बूता काम रे। तैं गा ले हरि के नाम रे, छोड़ के बूता काम रे। घड़ी घड़ी बितथे उमरिया राजा, राम रस पी ले रंग रसिया। ए भैया, राम रस पी ले रंग रसिया। ए जिंदगी के काहे ठिकाना, ढेला सही घुर जाहे रे। ए जिंदगी के काहे ठिकाना, ढेला सही घुर जाहे रे। देखत देखत उत्ती के बेरा, बुड़ती मा बुड़ जाहे रे। देखत देखत उत्ती के बेरा, बुड़ती मा बुड़ जाहे रे। तैं नइ माने कभू बात रे, तैं ढोंड़ के बूता काम रे, तैं नइ माने कभू बात रे। जाग रे भइया जाग रे, घड़ी घड़ी बीतत हे उमरिया। राजा राम रस पी ले रंग रसिया, ए भइया राम रस पी ले रंग रसिया। खावत ले सब मया करे अउ अचोवत ले दुरिहाही रे। खावत ले सब मया करे अउ अचोवत ले दुरिहाही रे। तोर धोती मा तही छंदा के कोन एला पतियाही रे। तोर धोती मा तही छंदा गे, कोन एला पतियाही रे। तैं नइ माने कभू बात रे, तैं जाग रे भइया जाग रे। तैं नइ माने कभू बात रे, जाग रे भइया जाग रे। घड़ी घड़ी बीतत हे उमरिया, राजा राम रस पी ले रंग रसिया, ए भइया राम रस पी ले रंग रसिया, रंग रसिया रे, राम रस पी ले रंग रसिया, ए भइया राम रस पी ले रंग रसिया, ए राजा राम रस पी ले रंग रसिया, ए भइया राम रस पी ले रंग रसिया। सियावर राम चंद्र की जय।